निकाले बर जात हन। हमर जिन गांव समाज में बैठे जो मनखे मन हे, ताकि पैसे पहली अपने गांव ले निकलना चाहिए। हमर समाज के चारों कुछ कलाकार मन ले कतनो मिल लगे, फिर हमर गांव घर में हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली के का महत्ता है, लोगन मन के का अपन मानसिकता है, का सोच रखथे ओमन ह, तेन ला आज समझे के प्रयास करबो। हमन खड़े हैं ब्लॉक मुख्यालय धरसीवा जनपद पंचायत के, अउ एक कैंपस के साइड में संगवारी हो बने बने हैं, सरकारी यहाँ बने हैं, दुकान बने बने, जेमन में चाय दुकान, कंप्यूटर दुकान, अउ भी जतका भी अपन ट्रेडिंग के दुकान है, ये सब ह बने हे। अउ एमन ला हमन ह, आप मन ला इहाँ के भाई बहन मन, जे व्यापारी भाई, ओकर से बातचीत के देखथन कि ये मन ह कौन ढंग ले अपन हमर महतारी भाखा ला बोलथे, का बात गोठ बात करथे, ये सब चीज ला हमन ह आज ओकर बात करके देखबो। अउ आज अपने संग संग चलो संगवारी हो, आज आप मन ला मिलाथन कि हमर समाज के लोगन मन का सोचथे, छोटका से छोटका अउ बड़का से बड़का। संगवारी हो, मैं ह अभी आगे हूँ सिलहट अस्पताल के पास। देखिए, कोई भी समाचार है, अगर आप मन ला चाहिए, मतलब आप मन ला चाहिए, तो आप मन ह गांव के चाय ठेला में बैठ जाओ, नहीं तो कोनो छोटे के छोटे, बड़े के बड़े होटल में बैठ जाओ, आप ला पूरा गांव के जेन खोज खबर है, तेन ह मिल जाही, आरो सब मिल जाही, शोर संदेश मिल जाही। आप मन ह सिन्हा टी स्टॉल में जाते हैं, सिन्हा टी स्टॉल के हमारे भाई से पूछते हैं कि यहाँ छत्तीसगढ़ी भाषा के का महत्ता है। राम राम भाई। जय श्री राम, जय छत्तीसगढ़। ऐसा भाई, वो लक्षित जय जोहार। हमारा आके खबर मिली अच्छी लगा थी। अउ सिन्हा भाई, का हाल चाल गा? सब बढ़िया है। आप मन के यहाँ हमार महतारी भाखा का कंडीशन है अभी? सब बढ़िया है। किसान भाई मन आवत रहिथे मोर इहाँ चाय पिए बर, अउ बोनस सुनत के सब बातचीत ला करत रहिथे भाई। अच्छा, छत्तीसगढ़ी भाखा के ती चलन कइसे हवे? ओकरे ज्यादा चलन है। अबे हाँ, ब्लॉक मुख्यालय हरे, त ओ हिसाब ले यहाँ छत्तीसगढ़ी के का, लोगन मन के का सोच हे, मानसिकता है? का छत्तीसगढ़ी में गोठ बात करथे का आप ले? हाँ, हाँ, बोलत रहिथे भूपेश बघेल ला, एक मुश्त पैसा दे रहिथे, धान के 2500 कुंटल के ला, तेला हाफ हाफ कर करके देवत हे, दे, पैसा नहीं बचत हे, ऐसे कि किसान मन बहुत परेशान हे गा। अच्छा, खाली किसान मन के बस बात होथे कि अउ लोगन मन आप मन चाय मांगे बर कइसे मांगथे का? हिंदी में बोलथे कि छत्तीसगढ़ी में गोठियाथे? छत्तीसगढ़ी में गोठिया देथे, दे भाई चाय दे, ऐसे। तो ते कामा बोलथे, कौन भाषा में यूज करथे? पी देथन, ले ले, पिए ले चाय। अच्छा, तो ते अपन मातृभाषा काला मानथे? ए, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। संगवारी हो, हमर छोटके चाय ठेला वाले संगवारी मन भी अपन महतारी भाषा छत्तीसगढ़ी। अच्छा, सिन्हा भाई, अब पूछ लेथन कि कइथे लोगन मन चाय वाले भी प्रधानमंत्री होथे, बड़ा दिमाग वाला आदमी होथे। तो सर, आप मन ला का लगथे छत्तीसगढ़ी पढ़े लिखे हमारे यहाँ चाय पी के तो इसे विधायक तको बने हैं और जिला सदस्य तको बने हैं, जनपद सदस्य बने हैं, सरपंच बने हैं, पंच बने हैं, सब भाई मन बने हैं हमारे यहाँ चाय पी के। आपके यहाँ चाय पी के? हाँ। मतलब जतका भी जनप्रतिनिधि है, एकर यहाँ चाय पिए बर आथे। ब्लॉक मुख्यालय में दुकान होए के एक बड़का फायदा है। और सिन्हा टी स्टॉल है, दुनिया दुनिया तक फेमस है। आप लोग लिखे पढ़े कैसे, छत्तीसगढ़ी का होना चाहिए कि नहीं? बहुत जरूरी है छत्तीसगढ़ी ला, एकर भाषा ला, आदमी ला बहुत जरूरी उठाना चाहिए बात ला। और हमारे छत्तीसगढ़ के भाई मन ला छत्तीसगढ़ी में गोठियाना भी बहुत जरूरी है। सुघर सोच संगवारी हो, आप मन देख सकते हो छोटे के चाय वाले के। यहाँ अउ हमारे संगी साथी मन बैठे हुए, यदि आप मन लेके चलते निकम से गोठ बात करथन कि एमन ह हमार महतारी भाखा बर का सोचथे। अउ आज काय दिन हे तेला कोन कोन जानथे, ये बात ला पूछे के प्रयास करथन। भाई, अपन के का नाम है? लोकनाथ साहू। आज कौन दिन हरे, जाना था? आज अपन मंडी के टोकन के पहला दिन। मंडी के टोकन के पहला दिन। संगवारी हो, आप मन जाना ना, आज बाल दिवस हरे तेला। अच्छा, अच्छा। आज भी हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा बने रहिस हे, तेला जाना तो आप? वैसे तो जानकारी है, लेकिन पूर्ण रूप से जानकारी नहीं है। पूरा ढंग से जानकारी नहीं है। हाँ। आप मन बताना चाहबो कि आज के दिन बछर 2007 में हमर छत्तीसगढ़ी भाखा ला छत्तीसगढ़ के राजभाषा बनाए रहिस। तो आप मन छत्तीसगढ़ी बोलथो कि नहीं? छत्तीसगढ़ी बोलथो, छत्तीसगढ़ी आथे, छत्तीसगढ़ी जोर बात करता है। गवैया आदमी। हाँ, गवैया आदमी आया। और हमारे सिन्हा भाई के चाय दुकान में चाय घलो पीथन आके। हाँ। अच्छा, चाय पीला के बाद गोठ बात चलत हे। अउ यहाँ संगवारी मन बइठे बइठे मन पूछत कि छत्तीसगढ़ी भाषा में मन ह कतका जानथे। का हाल चाल भाई? बढ़िया। का नाम हे आप मन के? सुमित साहू। अच्छा, तो आप मन ह छत्तीसगढ़ी में गोठ बात करथव? हम छत्तीसगढ़ी आदमी, हमन छत्तीसगढ़ी भाषा में बोलबो, कैसे चली भाई? अच्छा, अउ दूसरा प्रदेश के यहाँ लोगन मन आथे, ताकि इंडस्ट्रियल एरिया भी हरे, ब्लॉक मुख्यालय भी हरे, तो आप मन छत्तीसगढ़ी में गोठ बात करथव ओखर ले कि हिंदी में? अब वो मन तो आथे, वो मन तो अपन भाषा हिंदी, उड़िया, कन्नड़, तेलुगु, जो भी बिहारी भाषा, ओमा बात करथे। भाई, हमन छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी भाषा में बात करथन। अच्छा, तो छत्तीसगढ़ी भाषा ला आज राजभाषा दिवस जानत हव आप मन? हाँ। अच्छा, सुग्घर बात हे संगवारी हो। अउ आप ला का लगथे कि छत्तीसगढ़ी बढ़ाए बर का करना चाही? छत्तीसगढ़ी बढ़ाए बर छत्तीसगढ़िया मन ला समझना चाहिए, छत्तीसगढ़ी में गोठियाना चाहिए। जैसे आप मन आहा छत्तीसगढ़ी चैनल लेके, आपो मन के अच्छा मतलब प्रभाव हे छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए में, छत्तीसगढ़ी ला आगे बढ़ाए में आपो मन प्रचार करत हा, अच्छा हे। अच्छा, यहाँ के जनप्रतिनिधि मन, अब ब्लॉक मुख्यालय हे जी, तो पंच, सरपंच, विधायक, सांसद सबो आवत होही। तो यहाँ छत्तीसगढ़ जनप्रतिनिधि मन कामा गोठ बात करथे आम जनता ले? वो तो आम जनता ले हिंदी में ही बात करथे। हिंदी में, छत्तीसगढ़ी में नहीं बोलते? छत्तीसगढ़ी में नहीं बोलते। वाह रे छत्तीसगढ़िया जनप्रतिनिधि हो, तुमन ला छत्तीसगढ़ी नहीं आवे, ये छत्तीसगढ़िया हो, छत्तीसगढ़ी में गोठियाए बर भी नहीं आवे। आप मन ला अउ मन जाते नहीं आवे, का नाम जी आप मन के? संतोष कुमार नाम है, आपकी मूछत बड़ा शानदार लगे जी। आवे करी का? अच्छा, यादव बंधु है, मूछत के आवे करी हो। अच्छा, आप मन छत्तीसगढ़ी भाषा गोठियाथे, बोलथव कि नहीं? छत्तीसगढ़ भाषा बहुत अच्छा लगता है, हर भाषा हमारे छत्तीसगढ़ में। लेकिन का है, छत्तीसगढ़ में अभी बहुत शोषण है। अच्छा। छत्तीसगढ़ ला कोई देखिए नहीं। प्रशासनिक रूप में कि राजनीतिक रूप में? ये दोनों रूप में। दोनों रूप में है। अच्छा, दूसर बात ये कि छत्तीसगढ़ी ला अपना लोगन मन के बीच में गोठियाए में आप लोग कोनो असमंजस लगथे का? संगवारी हो, इही मेर में हमर कविता तको हवे, एखर ले देखना बढ़िया है, पूरा बात कर ले, बात कर ले। अच्छा, आप मन छत्तीसगढ़ी बात से करना भी नहीं करना, अउ पैसा वैसा गोठ बात कैसे करते हो? वो बोलो वैसने करथन। छत्तीसगढ़ी में हैंडल करथव कस्टमर मन ला पूरा। जैसे आथे वैसे बोलथन। जैसे आथे तैसे बोलथन। छत्तीसगढ़ी म बोलथे, छत्तीसगढ़ी म बोलथन। अच्छा, अउ हिंदी में बोलथे तो हिंदी में बोलथन। अउ कुछ जैसे तो जगह नवा नवा कस्टमर आथे, परदेसिया मन तको भरे ही हैं, आथे कि नहीं होगा? अउ ओमन ह अपन भाखा में गोठियाथे कि तोर भाखा छत्तीसगढ़ी में थोड़ा बहुत रपाटा है? ओमन अपने भाषा में बोलथे, हमन अपन भाषा में बोलथन। दुनो झन के कइसे तालमेल बैठा होइगा? समझ जाथन। समझ जाथन। अब कोनो कन्नड़ वाले होगे तो कइसे करू? फिर आगे देखो, अभी तक तो होय नहीं है। राम मालिक के का? अभी तक होय नहीं। अच्छा, छत्तीसगढ़ी भाषा तो बगराए बर आप का सोचते हो? छत्तीसगढ़ के में छत्तीसगढ़ी के का कंडीशन है? ठीक है। ठीक है। अच्छा, गांव स्तर में लगा प्रचार होवत है ना? प्रचार होवत है। अच्छा, संगवारी हो, लोगन के शौक है, बहुत अच्छा हवे। हमर छत्तीसगढ़ी भाखा में आगे आप लोग चलते हैं, तो मिलाथन हमर छत्तीसगढ़ी भाषा से दुनिया में। अब आओ चलथन हमन विद्या कोचिंग क्लासेस, जिहां नान नान लइका मन ट्यूशन पढ़े बर आथे, अउ आप मन देख सकत हव कि कइसन ढंग से सोशल डिस्टेंस के मन ह फॉलो करत हवे संगवारी हो। तो हमन गोठ बात करथन, जी, का नाम हे तोर? मोर मनीष साहू, मनीष कुमार साहू। अच्छा, छत्तीसगढ़ी पढ़थव लिखथव? हाँ। घर में गोठियाथव छत्तीसगढ़ी? हाँ। अच्छा, कहाँ सीखे छत्तीसगढ़ी ला? मिलजुल के सीखे हैं सब जन। मिलजुल के सीखे हो? अरे, त तुम्हर घर में नहीं गोठियाय जी छत्तीसगढ़ी जी? गोठियाथे। गोठियाथे? हाँ। अउ आप? प्रांजल चंद्रवंशी। प्रांजल चंद्रवंशी भाई, अपने हमारे छोटे से बच्चा है, और वो सब जन छत्तीसगढ़ी गोठियाथे, अउ विद्या कोचिंग क्लासेस में पढ़त हवे। तो तुमन ह स्कूल में घलो छत्तीसगढ़ी बात करथव का? गोठियाथव अपन अपन संगवारी मन संग? सब गोठ बात छत्तीसगढ़ी करथव? का खास, का करत हस? तो ये बात है, ये नाम तो लिखा बढ़िया है, संगवारी चलाओ, एक ज्यादा पूछता है। बता दी, क्या नाम है तो? रोशन कुमार साहू। रोशन कुमार साहू। अच्छा, ते छत्तीसगढ़ी बोलथस, जानथस? अउ तोर मातृभाषा का है? छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ी है कि मातृभाषा है संगवारी हो, बढ़िया सुघर है। आप बड़े बड़े मनखे मन जवाब देथे, हमन नाच के का जवाब देथे। अउ तो स्कूल में संगवारी मन तो गोठ बात छत्तीसगढ़ी में होथे का? हाँ, होथे। अउ घर में? घर में होथे। घर में। अउ पढ़ाई लिखे के हे बना देता, माध्यम बना देता, किसे तो पढ़ी लिखे हो छत्तीसगढ़ी ला? छत्तीसगढ़िया में पढ़ूँ। छत्तीसगढ़ी में पढ़बे? तो तुम्हारे स्कूल में हिंदी चलथे का? नवीं क्लास में छत्तीसगढ़िया चली ना। नवीं क्लास में छत्तीसगढ़िया चली, कौन बताइस? इसको इंग्लिश मीडियम तो रायपुर में होई ना, तो रायपुर कौन जाए? गाँव में छत्तीसगढ़ी होई? तुम्हारे वो लइका मन ला भी नवा शिक्षा नीति तको जानत हे एकदम बढ़िया ढंग ले। अउ तोर का नाम है जी? अरविंद साहू। अरविंद साहू भाई हवे, तो तहूँ छत्तीसगढ़ी गोठियाथे, हाँ। पता है? आज का दिन है जानत हो? हाँ। छत्तीसगढ़ दिवस। छत्तीसगढ़ी भाषा दिवस। छत्तीसगढ़ दिवस हे कि छत्तीसगढ़ भाखा दिवस हे? भाखा दिवस। संगवारी हो, नान नान लइका मन जानत हे, हमर समाज के मनखे मन ला भी अतना फुर्सत नहीं हे कि ओमन ह हमर राजभाखा दिवस ला जान सके। अउ बताओ जी, का हालचाल छत्तीसगढ़ी भाखा तुम्हर गाँव घर में? बोलथे कि नहीं तुम्हर गाँव में? बोलथे सर जी। बोलथे। अउ यहाँ गुरु जी पढ़ाथे तो छत्तीसगढ़ी पढ़ाथे कि हिंदी पढ़ाथे? छत्तीसगढ़ी में पढ़ाथे। अउ सब झन कहिथे कि छत्तीसगढ़ी पढ़े लिखे बहुत कठिन हवे कहिथे, त तुमन सरल हवे। सरल हवे? सरल में बताथे छत्तीसगढ़ी? हाँ। बहुत गजब। अउ इतनी हमर नोनी बहिनी मन तो छोटे छोटे नान नान लइका मन, एखर मन से बात करते हैं। बता नोनी, का नाम हे? यामिनी साहू। घर द्वार तुम्हर छत्तीसगढ़ी बातचीत होथे, गोठ बात? अउ तुम्हर गाँव में जैसे कचरा गाड़ी वाला आथे नहीं, तो मन काय गाना चलाथे? छत्तीसगढ़ी में चलाथे कि हिंदी में बोलथे? छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी चलाथे नहीं? गाड़ी वाला आ गया। कैसे लगथे छत्तीसगढ़ी में बोलथव? अच्छा, अच्छा। जल्दी समझ में आथे छत्तीसगढ़ी ह कि जल्दी समझ में आथे? जल्दी। जल्दी समझ में आ जाथे। तो हम गोठ बात करना छत्तीसगढ़ी, का नाम हे? गंगा साहू। गंगा साहू हे संगवारी हो, जेन हमन संग अभी मतलब तुमन जान सकथो संगवारी हो, जब छोटे छोटे लइका मन ह अपन छत्तीसगढ़ी भाखा बर अतना हवे, ओमन ला लगथे कि ओमन आसानी समझ में आ सकथे, अउ मन ह गोठ बात भी करथे अपन स्कूल कॉलेज में, तो कि हमर मनखे समाज में काबर नहीं कर सकथे, बात अस्मिता के। जय जोहार। संगवारी हो, मैं आप मन के मितान लोकेश कुमार सिंह, अउ मैं ह असमंजस में हूँ कि मैं मिले हूँ आज अपन गुरुदेव नंद किशोर शुक्ल जी से, अउ आप मन ल बताहूँ महतारी भाखा के बारे में हमर बाबा का सोचथे। बाबा, आप मन ह का चाहत हो महतारी भाखा पर? लगातार आप मन ह हमर सरलग हमर छत्तीसगढ़ में क्रांति फैलावत हो, हमर महतारी भाखा लेके लोगन मन अलग जगावत हो, अपन छत्तीसगढ़ी मंच से लेके छत्तीसगढ़ी क्रांति सेना, जेकर भी माध्यम ले हो, जेन मंच में आप मन ह छत्तीसगढ़ी में आप मन ह छत्तीसगढ़ी भाखा ला अभी कोन स्थिति में देखत हव? देखो, छत्तीसगढ़ी ला राजभाषा बना के सम्मान दिवाए के अभियान चलाए। वो समय छत्तीसगढ़ी बोलत नहीं रही, तो माइनस जीरो से राजभाषा अभियान चालू हुई। आज की तारीख में तुम खुद देख लो, 60-70% तक के चारों तरफ छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी हो गई। आज की स्थिति में तुम देखो। दूसर का हे, हमन का चाहत हन, छत्तीसगढ़ी हमर चिन्हारी आय। तो जो हमर चिन्हारी भाषा हे, वो चिन्हारी भाषा में अगर पढ़ाई लिखाई नहीं होय, तो भाषा तो नंदा जाही। तेकर सेती हम चाहत हन कि पहली से लेके पांचवीं तक के महतारी भाषा छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई होय। जब पढ़ाई लिखाई होय, तो तुम्हर हमर का तो लिखना पढ़ना जानी छत्तीसगढ़ी में, तो सरकारी काम काज करही, तब तो राजभाषा का मतलब हे। राजभाषा के होने के बाद भी वो काम काज अगर नहीं होथे, तो बिना पढ़ाई लिखाई तो संभव नहीं हे। एकर सेती हमन लगे हन, वही छत्तीसगढ़ी में काम काज होय, पढ़ाई लिखाई। आभार बाबा, आप मन के जेन आप मन के सुंदर विचार ला हमर चैनल में आप मन राहुल हो, संगवारी हो, हमन मन ह आज हमन हमर बुता ला शुरू कर रहे हैं राजभाखा के महत्ता ला बताए बर। कहाँ ले? हमर ब्लॉक मुख्यालय धरसीवां ले। अउ आज ओखर हमन ह समाप्ति करत हन रायपुर के संस्कृति विभाग के आंगन म बइठे ओखर हमर गढ़ कलेवा म। अउ हमर संग में हावे हमर कवि महोदय नागेश भाई जी का इंटरव्यू आप ला हमर चैनल में दिखा रहे हैं। अउ दूसरइया हमर नवा अभी उभरत पत्रकार शुभम भाई। हमन जानबो एक हमन के विचार आज के हमर राजभाषा। नागेश भाई, आप जानते हो आज राजभाषा दिवस है, आप मन हमर छत्तीसगढ़ वासी मन सबले पहले तो जम्मो झन ला हमर छत्तीसगढ़ राजभाषा दिवस के पबनी देना हो। संगवारी हो, बड़ उत्साह के बात हे। आज हमन 28 नवंबर के राजभाषा दिवस मनाथन। बढ़िया बात हे। 13 बछर हो गए राजभाषा बने हमन। लेकिन जन सम्मान, जन मान हमर महतारी भाषा मिलना चाहिए। वो अभी तक काबर नहीं मिले? आपके चैनल के माध्यम से सरकार ले भी सवाल करत हन, अतेक दिन ले का सोच हे? कहाँ तक पहुँचे हमर भाषा, हमर महतारी भाषा? गाँव के स्तर ले देख ले, ओखर बाद अपन सरकारी काम काज के स्तर ले देख ले, कोन कोन स्तर ले? सुघर बात, संगवारी हो, नागेश भाई सुघर विचार रखिस अपन आगू में हमर मन के। अब पूछन हमर शुभम भाई, जेन ह गोठ बात के भी संचालन करथे, अउ आप मन ह देखे हो बड़का कन चैनल में शुभम भाई के इंटरव्यू आथे। एंडिंग करे बर शुभम भाई ह देखो संगवारी हो, छत्तीसगढ़ के पूरा पकवान ल भी मंगा डरे। हाँ, पूछना चाहबो शुभम भाई, आज छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस हे, आप मन महतारी के अस्मिता ला कोन ढंग ले, ताकि आप मन लगातार सरलग अपन चैनल के माध्यम ले आवाज उठावत हो, चाहे सरकार हो, चाहे समाज हो, आप मन ला का सोचथव आज के हमर छत्तीसगढ़ी भाषा के गौरव की स्थिति? सबला भाई, सबसे पहले भाई आप लोग को बहुत बधाई कि आप मन ऐसा दिन छेड़े हो अपन छत्तीसगढ़ी संस्कृति ला लेके। सबले पहले आपके चैनल के माध्यम से समस्त छत्तीसगढ़िया भाई मन ला मैं आज छत्तीसगढ़ राजभाषा दिवस के गाड़ा गाड़ा बधाई देवत हूँ और शुभकामना देवत हूँ। और अतना सुघर पकवान हे, त पकवान के बारे में दू शब्द जरूर कहूँ कि सरग घलो लजा जथे महतारी के कोरा ले, सरग घलो लजा जथे महतारी के कोरा ले, और छप्पन भोग बेकार हे रायपुर बासी वाले के कोरा ले। और कांटा गड़थे पाँव म मोर, पीरा तोला जनाथे, कांटा गड़थे पाँव म मोर, पीरा तोला जनाथे, लइका के मुस्कान देख के तोर दुख पीरा भुलाथे, और दुख घलो नंदा जथे दाई तोर कोरा ले, सरग घलो लजा जथे महतारी के कोरा ले, महतारी के कोरा ले। तो आज छत्तीसगढ़ राजभाषा दिवस के उपलक्ष्य में मैं अतकी ही कहना चाहूँ कि छत्तीसगढ़ राजभाषा हा 28 नवंबर सन 2000 में बनिस, अउ हमन ला लगिस कि जब हमर राजभाषा बन गे, हमर भाखा बोली के सम्मान मिलही, ओला जोन स्थान मिलना चाहिए वो मिलही। लेकिन आज हमन देखत हन कि स्थिति उहें के उहीं हे। आज हमन जरूर बोलथन छत्तीसगढ़ी बोलबो, लिखबो, पढ़बो, लेकिन कहीं भी नजर नहीं आते। आप मन ला बताना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ के एकमात्र विश्वविद्यालय पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय हा एमे छत्तीसगढ़ी के पाठ्यक्रम शुरू कर दे हे, जेमे 6 से 7 बछर निकल गे, लेकिन आज ओमन ला रोजगार के अवसर नहीं मिलत हे। जब तक हमर लइका मन ला रोजगार के अवसर नहीं मिलही और जब तक ये पढ़ाई के माध्यम नहीं होही, त कैसे हमर विकास होही? सर, अपन के गोठ बात, हमर चैनल में अपन शुभम भाई अपन बात रखे हो, पर एकर बर बहुत सादर आभार हे। तो आप मन ला छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के आप ला गाड़ा गाड़ा बधाई, बादर अकन बधाई। और यही दिन ला आप मन करत रहा, हमर महतारी भाषा के अस्मिता ला आप मन अपन चैनल के माध्यम ले होगे, हमर चैनल होगे, हमर जतका भी संगवारी मन हे छत्तीसगढ़ी भाखा में जेन मन ह काम करत हे, तेन मन ला भी हमर राजभाषा दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। संगवारी हो, हमर मन के उदिम शुरू होए रहिस हे गांव धरसीवा के ब्लॉक मुख्यालय ले, अउ आज हमन ह आम आदमी किथे जेन ला जन मानथे हमर समाज के मनखे मन ले शुरू कर रहे हन, एक ठन छोटे से आम आदमी से शुरू करे हन, अउ आज बड़का साहित्यकार ले भी मिला हन, हमर बाबा नंद किशोर शुक्ल ले भी मिला हन, अउ हमर सुंदर सुंदर भाई मन ले भी मिला हन। यही सब अइसने ही हमन ह आप मन ला हमर चैनल के माध्यम ले हमर छत्तीसगढ़ी महतारी भाषा के अस्मिता ला बताबो, महत्ता ला बताबो, अउ सरलग हमर बूता ला करत रहिबो। अभी के बेरा बर आप मन के नेता मुकेश कुमार ला आप मन ह विदा करव, अउ जतका ले हो सकथे हमर चैनल ला सब्सक्राइब करव, लाइक करव अउ बगराव। ये सादर खान जोहार छत्तीसगढ़। जोहार, जोहार।